Please like and subscribe my video and press the bell icon. काहे के रोवे ललनवा सबेरे गुने गुनवा मंगाई देवो। काहे के रोवे ललनवा सबेरे गुने गुनवा मंगाई देवो। ससुरे में होते तो सासु जिसे कहते, ससुरे में होते तो सासु जिसे कहते, मम्मी से कहत ल जाई सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। काहे के रोवे ललनवा सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। ससुरे में होते तो जिठनी जिसे कहते, ससुरे में होते तो जिठनी जिसे कहते, अरे भाभी से कहत ल जाई सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। भाभी से कहत ल जाई सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। काहे के रोवे ललनवा सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। ससुरे में होते तो ननद जिसे कहते, ससुरे में होते तो ननद जिसे कहते, अरे दीदी से कहत ल जाई सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। दीदी से कहत ल जाई सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। काहे के रोवे ललनवा सबेरे गुने गुनवा मंगाई देव हो। Thanks for watching my video, friends.